नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ता ईया बुखँ लिपा। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। मृत्यु संस्कारया झ्वलय् खादा मछ्यले। उदाय् समाज ज्यासना पुचःया 2082 साल पुस 10 गते बिहिबार च्वंगु नियमित मुँज्याय् झीसं छ्यलाबुला याना वइच्वनागु खादाया बारे नं सहलह ब्याकेगु ज्या जूगु दु। थुकथं मुँज्याय् सहलहया झ्वलय् खादा अशुभ ज्याखँ अथवा मनूत मृत्यु जुइगु बखतय् दिपय् वनेबलय् सीम्हया द्यःने तयेगु ज्या थौंकन्हय् जुया वइच्वंगु खँ ल्ह्वनेगु याःगु दु। थुगु इलय् थौंकन्हय् आपाःसिनं खादा ज्वना वयेगु चलन थें जुया वइच्वंगुयात आवंलि चलन चल्ति महयेगु निर्णय याःगु दु। न्हापा न्हापा म्ह्याय्‌मस्तय्‌सं सीम्हया द्यःने फांगा तयेगु चलन दुगु खः। उकिं खादा धइगु उदाय्‌तय् परम्परानिसें वःगु मखु धकाः धाःगु दु। थौंकन्हय् फांगा तयेगु चलन मदया वने धुंकूगु अवस्था ब्वलना वइच्वंगु दु। थुकथंया अवस्थां यानाः मज्जि मगाःपिं म्ह्याय्‌मस्तय्‌सं जक खादा तयाः मेपिं सकसिनं खादायागु सट्टाय् थःगु श्रद्धा अनुसारं ध्यबा, स्वां छायाः मदुम्हय्‌सित चाःहिलाः सुगतिया कामना याये धइगु खँ समाजं क्वःछिउगु खँ उदाय् समाज ज्यासना पुचःया दुजः रत्नकमल कंसाकारं उदाय् सःयात धाःगु दु। थुकथंया ज्यायात झी सकसिनं नाला कयाः न्ह्याका यंकल धाःसा वातावरणयात नं यक्व यक्व तिबः जुइ धइगु समाजं आशा काःगु दु। नेवाःतय्‌सं अनावश्यक थाय् नं अर्थ हे मदय्‌क न्ह्यागु ज्या याना हयेगु प्रवृत्ति जुया वइच्वंगुलिं थःम्हं न्ह्याकागु ज्या गुलितक पाय्‌छि खः धइगु खँय् नं हेक्का तयाः न्ह्यावनेमाःगु सः थ्वय्‌का हइच्वंगु दु। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 475 या जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। न्ह्याबलें थें थौंया झी थ्व ज्याझ्वःया शुभारम्भ थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बसन्त धाःगु म्यें नं यानाच्वना। Feel the cool wind, silly, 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 silly. I can feel the cool wind, silly, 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 silly. सिरि सिरि फसा जितः कुचु कुचु नकल, जोबन मुसु मुसु काल। सिरि सिरि फसा जितः कुचु कुचु नकल, जोबन मुसु मुसु काल। वांगु घाँय् लसतय् नं मन जिगु वाउल। वांगु घाँय् लसतय् नं मन जिगु वाउल। मुखु ब्यना होगु स्वानं जितः न्हिकल। मुखु ब्यना होगु स्वानं जितः न्हिकल। नागबेरीगुया लँपु जितः न्याकु क्याकल। ज्वाला स्यना छम्ह छम्ह चाल। सिरि सिरि फसा जितः कुचु कुचु नकल। जोबन मुसु मुसु काल। मनसँग मन मिलाउन आज, रंगसँग रंग घोलाउन आज, उमंगले भरिएको यो दिन, सुखका पलहरू बाँडौँ न आज। अबिरया होली तछ्याया लाल्यासे, अबिर छंगु ख्वाः बांलाक बी। अबिरया होली तछ्याया लाल्यासे, अबिर छंगु ख्वाः बांलाक बी। न्हापा लिपा मछाःसा थौं ला प्याखं हुलाक्यं। न्हापा लिपा मछाःसा थौं ला प्याखं हुलाक्यं। सुला सुला बिस्युं वने माला। सुला सुला बिस्युं वने माला। आसे रे आसे ह्याउँगु स्वानं छु याये थें। बिचु छ्यनय् अबिरया रंग कियाबी। सा रे ग रे ग म ग रे ग म ग रे ग म प म प ग म प म प ग म ग रे सा नि सा ग म प म प ग म ग रे सा नि सा ग म प म प ग म प नि सा सा नि ध प म प ध म ग ग प म प ग म ग रे सा रे नि सा। I can feel the cool wind in my hair. Sweet smell of flowers are all in the air. The weather is full of youth and love. Let's sing along with this song, Siri, Siri. बसन्तया अय्‌लाः खना, धेंधें जुइक जोबन। बसन्तया अय्‌लाः खना, धेंधें जुइक जोबन। मिखायागु झ्यालय् वया पियाच्वना। मिखायागु झ्यालय् वया पियाच्वना। गुलि जिंगु सया दुने सुला सुला थ्वँ। थ्व न्ह्यइपुसे च्वंगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नाप लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे थ्व हे लिंक झीगु फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु अफिसियल फेसबुक पेज नं लाइक व शेयर यानादीत इनाप यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु बचाहाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः झीगु थौंया मेगु ब्वत न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ईनिसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः बुद्ध जीवनी। झासँ झी सहकर्मी मय्जु लोचन तारा तुलाधरज्यूपाखें थौंया बुद्ध जीवनी न्यने। ज्वजलपा सकसितं। उदाय् सः न्यनाच्वनादीपिं सकल न्यनामिपिन्त ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। थौं जिं बुद्ध जीवनी कनेत्यनागु दु। बुद्ध जीवनी अन्तर्गत वंगु एपिसोडय् भगवान बुद्धया अग्रश्रावकपिं सारिपुत्र भन्ते व मौद्गल्यायन भन्तेया विषयय् खँ न्ह्यथनागु खः। वसपोलपिं भगवान बुद्ध नापलाये न्ह्यः अश्वजित महास्थविरया उपदेश न्यनाः स्रोतापन्न मार्ग फल तक थ्यन। अनंलि वसपोलपिन्सं अश्वजित भन्तेयात भगवान बुद्ध थौंकन्हय् गन बिज्यानाच्वंगु दु धकाः न्यनाः भगवान बुद्ध वेलुवनारामय् च्वनाच्वना बिज्याःगु दु धयागु खँ सीकाः निम्हं पासापिं भगवान बुद्धयाथाय् दर्शन याये बिज्याःगु का। अले वसपोलपिं निम्हं अन बिज्यानालि माःगु खँ ल्हानालि भगवान बुद्धया शिष्य जुयाः भिक्षु जुया बिज्याइ का। अनंलि वसपोलपिं सारिपुत्र व मौद्गल्यायन नामं तसकं प्रख्यातपिं भिक्षुपिं जुल। अले आः वसपोलपिं गज्याःपिं खः ले धयागु बिस्तारं थन न्ह्यथनेगु बांलाः थें ताया, छाय्धाःसा सारिपुत्र भन्ते धइम्हस्यु यक्व हे गुण दुम्ह जूलिं वसपोलयु नां यक्व हे च्वजाः। आः छगू त वसपोलपिं खय्त ला निम्हं हे विनयलय् अतिकं हे कट्टर, मतलब भिक्षु जीवनय् यायेमाःगु नियमयात छप्ति हे इमिसं तोडे याइ मखु का, उल्लंघन याइ मखु का। अय्जूगुलिं वसपोलपिनिगु जीवन क्रिया, जीवन पद्धति नं झीसं न्यनातये बहःजू का। आः छगू थन थौं चाहिँ वइ सारिपुत्र भन्तेया विहारय् च्वनेबलय् गजाःगु वइ थःगु नियमय् च्वनी ले धयागु खँ छगू थन थौं न्ह्यथनेगु पाय्छि ताया। थ्व वसपोलयु थ्व बानी व्यवहार ला झी गृहस्थीपिसं नं नाला काये बहःजू का। अय्जूगुलिं जिं थ्व न्ह्यथनेगु पाय्छि ताया। खय्त ला भिक्षुपिं सकसिनं हे थः च्वनागु विहारय् सफा सुग्घर यायेगु, थः द्यनीगु लासा फांगा लथ्यानाः सुचुकु पिचुकु च्वनेगु याये हे माः। अथे नं सारिपुत्र भन्ते नं वस्यां नं अप्वः मनं खनाः ज्या याना बिज्याइगु जुयाच्वन। अले भगवान बुद्ध दुगु विहारय् वसपोल च्वनीबलय् वसपोलपिं ला उ इलय् न्ह्याबलें भिक्षाटन बिज्यानाः हे भोजन भपा बिज्यायेमाः। थौंकन्हय् थें छेँ अथवा विहारय् ज्वरय् यानाः भोजन ग्रहण याइगु मखु। अले ई जुल कि भिक्षाटन बिज्यायेमाः वसपोलपिनि। अले सारिपुत्र मौद्गल्यायन भन्ते छथाय् तुं च्वनीबलय् अले इपिं थःगु माःमाःगु ज्या सिधय्काः भिक्षाटन बिज्याइगु का। माःमाःगु धइगु मतलब विहारय् सफा यायेगु, क्वथाय् सफा यायेगु यानाः। अले आः भगवान बुद्ध च्वना बिज्याइगु विहारय् च्वनीबलय् जूसा भगवान बुद्ध सहित मेमेपिं भिक्षुपिं नं ई स्वयाः भिक्षाटन हे बिज्याइ, तर सारिपुत्र भन्ते छम्ह भचा लिबाक जक बिज्याइ का। अले वसपोलं छु याइ धाःसा अन विहारय् थःगु क्वथा जक मखु, च्वंनिसें क्वथ्यंक दक्वं क्वथाय् सफा सुग्घर जू कि मजू, मेपिसं सफा यानातः कि मतः, बफुनातः कि मतः धयागु नं स्वइगु का। अले गनं अथे धू बफुना मुनातल धाःसा व नं कयाः वांछ्वया बी का। अले लःथलय् लः मरु धाःसा लः जाय्का बी का। आः उ इलय् ला न्हापा थें थाय् थासय् हिति धयागु मरु, लः तयेगु थः इमि घः थें जाःगु दइ, लः भरे यानातयेगु। उकी लः मन्त धाःसा व नं जाय्का तयाबी। अथे तुं चःबिं नं लःलि मरु धाःसा लः तयाबी। अले मचापिं श्रामणेरपिं, मचापिं भिक्षुपिन्त श्रामणेर धाइ। इमिगु क्वथाय् वनाः नं स्वयाः चाहिँ इमिसं याना मच्वंसा थथे या, अथे या धकाः धायेमालसा धया बिज्याइ। सफा याना बीमाःसा याना बिज्याइ, स्यना बीमाःसा स्यना बिज्याइ। उलि जक मखु, सुं अन विहारय् भरि सुं नं भिक्षुपिं बिरामी जुयाच्वन ला, छुं रोगी जुयाच्वन ला, छुं ल्वय् जुयाच्वन ला, छुं आपत जुयाच्वन ला धकाः नं स्वः बिज्याइ का। यदि अथे स्वः वनीबलय् सुं बिरामीपिं दयाच्वन धकाः धाःसा, अले व इमित छु माः, वासः माः ला, लः माः ला, क्वाःगु लः माः ला, दक्वं स्वयाः छु हे माः धकाः स्वयाः हे धयाः हे न्यनाः गथे ज्यू अथे यानाः व ग्वाहालि याइ, सेवा याइ धायेमाल का। अले मेगु छु याइ धाःसा अन व क्वथाय् क्वथाय् जुल, लबय् जुल, फोहर जुयाच्वंसा बफुना, धू वान मछ्वःसा मेपिसं वान मछ्वः नं वांछ्वया, थःम्हं नं तलेनिसें क्वथ्यंक व यानाः पुरापुर सफा याना बिज्याइ का। अले व रोगीपिं सेवा यायेबलय् नं न्ह्याबलें वसपोलं लुमंका बिज्याइ कि रोगी सेवा याये धयागु ज्यायात न्ह्याथें जाःम्ह कल्पपतिकं बुद्धपिं ला फेरे जुयाच्वनी। न्ह्याम्ह बुद्ध बिज्याःसां नं, प्रत्येक बुद्ध बिज्याःसां नं न्ह्याम्हस्यां नं थ्व रोगी सेवा याये ज्यायात प्रशंसा याना बिज्याइ। अय्‌जूगुलिं थ्व यायेमाः धकाः चाहिँ नि थःम्हं मनं खनाः थ्व वसपोलया छगू न्हिया न्हिथं यायेगु रुटिनय् तयाः थुकिसिमं याना बिज्याइ का। अले थः चाहिँ नि आः ला अग्रश्रावक पदं नं छाय्‌पी धुंकी वसपोलयात। वसपोलयात अग्रश्रावक पदवी ब्यूगु चाहिँ नि प्रज्ञाया अग्रस्थान धकाः का। वसपोलं भगवान बुद्धं ति हे याना व कने उपदेश कने फुम्ह भन्ते का वसपोल, सारिपुत्र भन्ते धइम्ह। उकिं थ्व छगू नं वसपोलया विशेषता जुल। विशेष यानाः सफा यानाच्वनेगुलिं वसपोल नांजाः का। अले बौद्ध साहित्यय् गथे धयातःगु दु धाःसा, ब्वपुनाः सफा यानाच्वनेगु धइबलय् झीत तःधंगु पुण्य लाइ हं। थःथाय् याये ला जुइ जुल, मेपिन्थाय् नं यानाबिल धाःसा नं पुण्य दइ हं। व छु जुइ ले? पुण्य, गज्याः पुण्य प्राप्त जुइ ले? झी सफा सुग्घर यानाच्वन धाःसा, सफा सुग्घर यानाच्वन धाःसा झीगु मन न्ह्याबलें लय्‌ताइच्वनी, प्रसन्न जुयाच्वनी। अले मेपिनिगु मन नं अथे हे प्रसन्न जुइ हं, छाय्‌धाःसा वय्‌सातं गनं दुहां वय्‌सातं गय् फोहर थाय् वइक धइगु झीगु मन जुइ मखु, उकिं मेपिनिगु मन नं प्रसन्न यानाबी हं। अले देवतापिं नं सन्तुष्ट जुइ हं। आः झीसं स्यू, झी जःखः ल्यू धइगु ला सम्मा देवतापिं, आरक्षा देवतापिं दइ हे च्वनी, वसपोलपिं नं सन्तुष्ट जुइ हं। बुद्ध शासनय् नं छगू झीसं मान्यता, मानय् यानाः श्रद्धा तयेगु धइगु जुइ हं। अथे हे मेगु न्यागूगु छु धयातःगु दु धाःबलय्, अले झीसं थथे यानाच्वन धाःसा मेपिन्सं नं थ्व हे ज्याया अनुकरण याइ। आः गथे कि मांबापिन्सं थथे यानाच्वनेगु, सफा सुग्घर यानाच्वनेगु बानी दत धाःसा थः मस्तय्‌सं नं याइ। अथे हे तुं भिक्षुपिं आः थौं थ्व विहारय् च्वन धाःसा हानं वसपोलपिं ला उखें थुखें चाचाः हिलाच्वना बिज्यायेमाःपिं। यदि व थासय् मेपिं भिक्षुपिं नं च्वनीगु जुल धाःसा इमिसं नं अथे हे सफा याना हे च्वनी हं। अय्‌जूगुलिं थ्व न्याता पुण्य गुण, पुण्य धर्म लुमंकल धाःसा झीसं झी सफा यानाच्वनेगुलिं नं अल्छी जुइ मखु। अले थ्व शिक्षा ला, थ्व बुद्ध शिक्षा ला झी गृहस्थपिन्त नं तसकं हे ज्यालय् जूगु जुल। अय्‌जूगुलिं जिं थौं थ्व सारिपुत्र भन्तेया गुण मध्ये थ्व गुण छगू थौं कनेगु मतिइ यानागु जुल। थौंयात थुलि हे क्वचाय्‌के। भवतु सब्ब मङ्गलं। साधु, साधु, साधु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्‌जु लोचन तारा तुलाधरजुयात। वय्‌कलं झी सकसित थौंया बुद्ध जीवनी कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं छुं नं शिक्षा दीक्षाया खँत कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें आः हाकनं छकः बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। उफ, थ्व स्याः व स्याः हे मदुगु। व हे ला धइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। Telephone number 4163500, 4163700। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन number 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे धायेगु खः। उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गय् यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः उदाय् बुखँपाखें सकसित कनेगु खः। झासँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरज्यूपाखें थौंया उदाय् बुखँ न्यने। सकसित ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया विशेष इनाप व उदाय् बुखँ। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार याना यंकेमाःगु खँयात सकसिनं थुइकाः थुकथं छ्यला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौमचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणा कथं अप्वलं निपाः किस्तिं बढे याना मतये। भौमचा दुकाये धुंकाः ग्वय् साकेबलय् व दिलाजं दुचाय्‌केबलय् छुं कथं हे उपहार मबी। भौमचा कायेत लस्वः वनेबलय् झीगु उदाय् संस्कृति कथं दुचाय्‌केबलय् तिनि ससलय् न्हापालाक दुहां वनीगु चलन जूगुलिं विवाह याइम्ह मिजं लस्वः वनेगु चलन मयाये। म्ह्याय्‌मचायात ख्वाः स्वः वनेबलय् निपाः किस्तिं अप्वः बढे याना मतये। भौमचा लिलाधु वनीबलय् छेँजःपिं व पाजुखलःपिन्सं जक उपहार बीगु याये। गुरुजुपिन्सं थौंकन्हय् म्ह्याय्‌मचापिन्त बीबलय् मांबौया ल्हातय् म्ह्याय्‌मचाया ल्हाः तयाः करुवां लःधाः हाय्‌काः कन्यादान धकाः पाठ ब्वनाः याकेगु याना वइच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धइगु म्ह्याय्‌मचापिन्त बी न्ह्यः माजु जुया वःम्हय्‌स्यां म्ह्याय्‌मचा थने धुंकाः म्ह्याय्‌मचां थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुरुजुं पाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् बीगु खः। थुकथं लःधाः हाय्‌काः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृति कथं मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याका वइच्वंगु विधि व्यवहारयात सकसिनं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुनुगलंनिसें भलसा कया। आः उदाय् बुखँ। उदाय् समाजया 23 क्वःगु दँमुँज्याया सुचं। उदाय् समाजया 23 क्वःगु दँमुँज्या थ्व हे वइगु नेपाल संवत् 1146 दँ चौलागाः दुतिया 2082 साल चैत्र 21 गते शनिबारया न्हिकुन्हु जुइगु जूगु दु। उदाय् समाजं दँमुँज्या दँय्‌दसं बिया वइच्वंगु थीथी कथंया ज्याथः जिथि हनाः अशक्त हःपाः, शैक्षिक छात्रवृत्ति व शैक्षिक सिरपाः बीगु ज्या थुगुसी नं जुइगु जूगु दु। थुगु ख्यलय् ताःलाःपिन्सं थःथःगु नां दुथ्याकेत सकल उदाय् भाजु मय्‌जुपिन्सं उदाय् समाजया ज्याकुथिइ थ्व हे वइगु नेपाल संवत् 1146 दँ चिल्लागाः दशमी, विक्रम संवत् 2082 साल फागुन मसान्त तक सनिलया 6 ताः ईया दुने निवेदन थ्यंकादीत इनाप याःगु दु। बियातःगु दिं व ई स्वयाः लिपा उदाय् समाजया ज्याकुथिइ दुहां वःगु निवेदन मूल्यांकन दुने मलाइगुलिं त्वःमफिक इलय् हे फारम थ्यंकादीत इनाप नं याःगु दु। उदाय् जः भाजु मय्‌जुपिन्सं क्वय् न्ह्यथनागु कथंया हःपाः, सिरपाः व छात्रवृत्तिया लागि निवेदन दुथ्याकादीत इनाप याःगु दु। ज्याथः जिथि हनाः 77 दँ पुले धुंकूपिं जक थकालिपिं मिजं निम्ह व मिसा निम्ह हनेगु। फरक कथं जीवन यापन यानाच्वंपिं अशक्त जःपिन्त हःपाः व याकः मिसा हःपाः। डाक्टर, एमबीबीएस, बीडीएस व इन्जिनियर, बीई, एमई, सिभिल ताःलाःपिन्त विक्रम सम्वत् 2081 व 82 सालय् ताःलाःपिन्त हनेगु। अथे हे 2081-82 सालय् ताःलाःपिं MBA, BBA, BBS, +2 management, BL, BA, MA Nepal भाषा, MA, BA Buddhism, BSc IT, bachelor SEE उत्कृष्ट जूपिन्त व नेपाल भाषा नर्सरीनिसें न्यागू तगिं तक मध्ये उत्कृष्ट छम्ह छम्हय्सित सिरपाः बीगु। छगू तगिंनिसें 10 गू तगिं व +2 साइन्स तकया जाँचय् ताःलाकादीपिं ब्वनामि भाजु मय्जुपिन्त छात्रवृत्ति लःल्हायेगु। 2081 व 82 सालयापिन्त न्यनेकनेया निंतिं उदाय् समाज असं फोन ल्याः 5-31-62-33, न्हिनसिया 3 ताःनिसें 6 ताः तक। मृत्यु संस्कारया झ्वलय् खादा मछ्यलेत इनाप। उदाय् समाज झीसं छ्यलाबुला याना वइच्वनागु खादा अशुभ ज्याखँ अथवा मनूत मृत्यु जुइगु बखतय् दिपय् वनेबलय् सीम्हया द्यःने मनूतय्त इनाप याःगु दु। दिपय् थौंकन्हय् आपाःसिनं खादा ज्वना वयेगु चलन थें जुया वइच्वंगु व सीम्हया द्यःने तयेगु ज्या याना वइच्वंगु प्रति ध्यानाकर्षण यानाः आवंलि चलन चल्ति महयेगु निर्णय याःगु दु। न्हापा न्हापा म्ह्याय् मस्तय्सं सीम्हया द्यःने फांगा तयेगु चलन दुगु खः। उकिं खादा धइगु उदाय्‌तय् परम्परांनिसें वःगु मखु धकाः धाःगु दु। थौंकन्हय् फांगा तयेगु चलन मदयावने धुंकूगु अवस्था ब्वलन वइच्वंगु दु। थुकथंया अवस्थां यानाः मजिमगाःपिं म्ह्याय् मस्तय्सं जक खादा तयाः मेपिं सकसिनं खादायागु सट्टा थःगु श्रद्धा अनुसारं ध्यबा स्वां छायाः मदुम्हय्सित चाःहिलाः सुगतिया कामना याये धइगु खँ समाजं क्वःछ्यूगु दु। फागुन 12 गते बसन्तपुरय् चिर स्वात। होली पर्वया लसताय् म्हिगः चिल्लाथ्व अष्टमी फागुन 12 गते मंगलबार बसन्तपुरय् सुथय् चिर स्वाःगु दु। नेपाल पञ्चाङ्ग निर्णय विकास समितिं फागुन 12 गते मंगलबार सुथसिया 7 ता वनाः 31 मिनेटया इलय् साइत पितब्यूगु खःसा उगु साइत कथं हे चिर स्वाःगु खः। केन्द्रीय मानन्धर संघ अन्तर्गत धालछिक्वया मानन्धर सनागु खलःया संयोजनय् रंगीचंगी चिर दय्काः ल्ह्वना यंकाः स्वायेगु याना वइच्वंगु दु। थुगु चिर स्वायेगु झ्वलय् गुरुजुया पल्टन तकं उपस्थित जूगु दु। चिर स्वाःगु इलय् आपालं नेपाःमिपिन्सं अवलोकन नं याःगु दु। थुगु सांस्कृतिक महत्वं जाःगु चिर स्वायेगु ज्याय् नेपाःया आर्मीपिसं ग्वाहालि याना वइच्वंगु दु। चिर थने धुंकाः त्वप नं तयेगु ज्या याःगु खः। थुगु दिं खुन्हु स्वाःगु चिर होली सिधःगु न्हि खुन्हु फागुन 18 गते सोमबार क्वथलीगु जूगु दु। चिर स्वायेवं येँ होली पर्व सुरु जूगु संकेत बीगु यानातःगु दु। होली छवाः तक म्हितीगु चलन दु। नेपाःया सांस्कृतिक महत्व कःघाना वइच्वंगु होलीया न्हि तसकं हे उत्साहपूर्वक नेपाःमिपिनि होली म्हितेगु याना वइच्वंगु दुसा थुगु दिनय् बसन्तपुरय् तःजिक सामूहिक रूपं होली म्हितीगु याना वइच्वंगु दु। होलीया न्हि खुन्हु थीथी त्वाः बहाः सडकय् थ्वः थ्वः मनूत मुनाः नं होली म्हितेगु ज्या याना वइच्वंगु दु। थुकिं यानाः थवंथवय् सद्भावना ब्वलंकेगु ज्या जुयाच्वंगु खने दु। शिक्षा प्रमाणपत्रय् जक सीमित जुइ मज्यूगु धारणा पिदन। शिक्षा केवल औपचारिक प्रमाणपत्रय् जक सीमित जुइ मज्यूगु धारणात सार्वजनिक याना हइच्वंगु दु। शिक्षा समकालीन समाजया आवश्यकता कथं सीप, रोजगारी, उद्यमशीलता, नवप्रवर्तन व नैतिक बान जनशक्ति उत्पादनपाखे उन्मुख जुइमाः धइगु नं सः पिदनाच्वंगु दु। नवीन प्रविधि विकास अनुसन्धानय् आधारित प्राज्ञिक क्रियाकलापय् तिबः बीगु आवश्यक जुया वइच्वंगु दु। विश्वविद्यालयया ज्याझ्वःयात अर्थतन्त्र सुदृढीकरण लिसें तप्यंक स्वये फय्केगु ज्या याना वनेमाःगु खँय् नं बः बीगु ज्या जुयाच्वंगु दु। शिक्षायात आर्थिक समृद्धि व मानव कल्याण लिसें स्वये मफुत धाःसा ज्ञान व पाठ्यक्रम सन्दर्भहीन जुइगु अवस्था सिर्जना जुइगु अनुमान याना हःगु दु। विश्वविद्यालयया अध्ययन पूवनेखतं तःधंगु ल्याखय् युवा विदेशपाखे आकर्षित जुइगु जुया वइच्वंगुलिं थुके मंकाः चिन्ताया विषय जुयाः झीगु न्ह्यःने दं वइच्वंगु दु। थौंया इलय् नवीन प्रविधि व तीव्र गतिइ हिला वइच्वंगु विश्व परिवेशय् थःत गुकथं अनुकूल यायेगु, गुकथं प्रतिस्पर्धी व सक्षम यायेगु पाखे विद्यार्थी व विश्वविद्यालय निगुलिं केन्द्रित जुइमाःगु खण्डय् वःगु दु। आः गुणस्तरीयताय् ध्यान केन्द्रित यानाः विश्व बजारया माग अले प्रतिस्पर्धाय् दुग्यंक क्वहां वये फइगु जनशक्ति व ज्ञानया उत्पादनय् विशेष मेहनत यायेमाःगु खण्डय् वइच्वंगु दु। दीक्षान्त जूपिं विद्यार्थीपिन्सं प्राप्त याःगु प्रमाणपत्र व रोजगारीया आधार जक मखु, थ्व नेपाःया समाज व राष्ट्रया जटिल समस्या म्हसीकाः उकिया दीर्घकालीन समाधान माले फुगु क्षमताया द्योतक नं जुइमाःगु खँय् बः बिया हयेगु ज्या याना हःगु दु। आम निर्वाचनय् नेवाःतय्गु मंकाः अपिल। नेपालय् वइगु फागुन 21 गते बिहिबार जू वनाच्वंगु आम निर्वाचन नेवाःतय्गु नं सरोकारया विषय जुयाच्वंगु दु। याकनं हे जू वनाच्वंगु प्रतिनिधि सभाया दुजः निर्वाचनय् नेवाःतय्गु मागयात कयाः मंकाः अपिल नं पिदंगु दु। नेवाः न्ह्यलुवाः पुचःया ग्वसालय् फागुन 7 गते बिहिबार येँया इतुम्बाहालय् जूगु थीथी खलः पुचःलिसें नेवाः न्ह्यलुवाःपिनिगु उपस्थितिइ थुकथं मंकाः अपिल पिदंगु खः। उगु ज्याझ्वलय् नेवाःतय्सं गुज्वःम्ह उम्मेदवार त्याकेमाः धइगु खँ मंकाः कथं सकसिगु न्ह्यःने पित हयाः थुगु चुनावय् झीगु अपिलयात पूवंकीपिं उम्मेदवारपिन्त त्याका छ्वयेमाःगु सः पिदंगु दु खः। नेवाः भूमिइ नेवाःत हे उम्मेदवार दलतसें बीमाःगु खँय् नं सः पिदंगु खःसा थुगु खँय् दलतसें अझ नं बांलाक बिचाः मयाःगु खँय् च्यूताः प्वंकेगु नं याःगु खः। सार्वजनिक जूगु 10गू बुँदे अपिलय् नेवाः लगायत देय् सकल उत्पीडित समुदायया मागयात सम्बोधन यायेमाःगु, राज्य पुनर्संरचना यानाः लागू जूगु संघीयता, समानुपातिक, समावेशी व धर्मनिरपेक्षता, गणतन्त्रया संविधानया व्यवस्था क्वातुइमाःगु, सडक विस्तार व खुसि मापदण्डया नामय् नेवाःतय्गु भूमि अतिक्रमण बन्द जुइमाःगु, विकासया नामय् जुइगु छुं नं आयोजनाय् स्थानीय समुदायया पूर्व स्वीकृति कायेमाःगु, मांभाय् शिक्षा नीति लागू यायेमाःगु, जात्रा पर्व सञ्चालनया निंतिं राज्यपाखें नियमित बजेट व्यवस्थापन यायेमाःगु, नेवाःतय्गु गुथि गानालिसें स्वानाः व्यवस्थापन यायेगु राज्यया निंतिं संशोधन यायेमाःगु लगायतया खँ न्ह्यथनातःगु खः। उगु ज्याझ्वलय् बौद्ध विद्वान नेवाः न्ह्यलुवाः प्राध्यापक डाक्टर नरेशमान बज्राचार्यं ज्याझ्वलय् ब्वति काःपिं सकसितं सुभाय् देछाना बिज्याःगु खःसा देय्‌या निंतिं थःगु जीवन काःछि थःत पाना वंपिं गणेशमान सिंह, पुष्पलाल श्रेष्ठ, पद्मरत्न तुलाधर थें जाःपिं नेवाः राजनैतिक व्यक्तित्वपिन्त कयाः समाजय् चर्चा परिचर्चा यायेमाःगु आवश्यकता जूगु बिचाः प्वंकादीगु खः। स्वनिगलय् तःधंगु दलं नेवाः उम्मेदवार थन। थ्व हे वइगु फागुन 21 गते जुइगु प्रतिनिधि सभा दुजः निर्वाचनय् येँ, यल व ख्वपय् थीथी राजनैतिक दलतसें नेवाः उम्मेदवारपिं नं थनाः नेवाःतय्त नं राजनीति दायराय् हयेगु ज्या याःगु दु। तःधंगु पार्टी नेपाली कांग्रेस, एमाले, नेपाली कम्युनिस्ट पार्टी व राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टीतसें येँय् नेवाः उम्मेदवार बीगु ज्या याःगु दु। वय्कःपिं चुनाव प्रचार प्रसारय् नं सक्रिय रूपं न्ह्यचिलाच्वंगु दु। गुगु पार्टीं भचा अप्वः व गुगु पार्टीं भचा म्हो जक नेवाः उम्मेदवारपिं थनेगु याःगु दु। थुकथं नेवाः आदिभूमि स्वनिगःया येँ, यल व ख्वपया चुनावी क्षेत्रय् नेवाः उम्मेदवार थनाः नेवाःतय्त नं सम्मान यायेगु ज्या याना हइच्वंगु दु। एमालें खुम्ह, नेपाली कम्युनिस्ट पार्टीं च्याम्ह, कांग्रेसं निम्ह व रास्वपां स्वम्ह नेवाः उम्मेदवार थंगु दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसितं थौंया उदाय् बुखँ कनादिल। नाप नापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिन्सं थ्व वाःयागु बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं। अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताः नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट मेसेज यानादीत इनाप यासें थौं झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादिल धकाः भलसा कासें जि थौंया ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु कुछु कुछु मिनावल धाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय्, सुभाय्। तता, तता, याकनं नु ले, लिबात दयां।